सजावल जुण जो मां पंजटीह ॾींहुं अॻु अॻुवा थियल यारहें दर्जे जो शागिर्दु बाज़ियाबु न थियो वारसनि खां टीह लख रुपिया भुं तलब कयो वियो आहे दारेलनि फ़ोन करे लियाकत जी आज़ादी लाइ टीह लख रुपिया भुं घुरियो वारिद क़ाइम्दीन सारे जो चवणु आहे ख़बर मां त पुछां पिया सजावल जुण जो मां पंजटीह ॾींहुं अॻु अॻुवा थी वियल यारहें क्लास जो शागिर्दु बाज़ियाबु नाहे थी सघियो सजावल जुण जो दारेलनि फ़ोन करे लियाकत जी आज़ादी लाइ टीह लख रुपिया भुं घुरियो नौजवान जो सजावल जुणे जो मां पंजटीह ॾींहुं अॻुवा थी वियल यारहें दर्जे जो शागिद बाज़ियाबु न थी सघियो वारसनि खां टीह लख रुपिया भुंग तलब कयो वियो आहे वालिद क़ाइम्दीन सारे जो चवणु आहे त धारेल फ़ोन करे लियाकत कर जी आज़ादी लाइ टीह लख रुपिया भुंग तलब कयो आहे सजावल जुणे जो मां पंजटीह ॾींहुं अॻु अॻुवा थियल यारहें दर्जे जो शागिर्दु बाज़ियाबु न आहे थी सघियो संदसि वारसनि खां टीह लख रुपिया भुंग तलब कयो वियो आहे धारेलनि फ़ोन करे इलाइक़त जी आज़ादी लाइ टीह लख रुपया भुंग तलब कयो आहे वारिद क़ाइम्दीन सारे है। है जो चवणु आहे संदसि चवणु आहे त इतलाह ॾियणु बावजूदु एस एस पी कंबर पुट जी बाज़ियाबु लाइ के बि क़दम नाहिनि खयां सजावल जुड़ण जो मां पंजटीह ॾींहं अॻु अकवातियल यारहें दर्जे जो शागिद बाज़ियाबु नाहे थियो संदसि वारसनि खां टीह लख रुपिया भुंग तलब